आके दे मैं परा के परा गली के गली खुल के खुली बुलियाली काहे त कानी पाली केन परा परा लुल्लो जी ऊपर परा गली तोरी परा गली हमर मझिर परा भी गली हमर मझिर परा भी गलो है मझिर परा रे ने थाई मगो मुई तो हमर घरे सुइथिनी यार काहे जिमी ना सत कदा कह काहे जाई रजन मोदा सत्य लोग काहे नहीं जाई मोदा कोहे भी का मझलो को सत्य काहे नहीं जाई सतनी आई देखो तो भाई का पिंटर टोहे मते ठको जे सत कदा कह का से कदा दरो की आस जंजी मगो मुई तुमको ठोकसिया कह तो मैं गेले मनी के हां मते नहीं ठको मी केबे ठोकसी तुमको तारे से गुटे को थालो लोनी से छोट बेले जन गप परे जन मकरो नहीं बसिथिलो का तुम सुर होचे कि नहीं जी होचे होचे होय से छुआ बेले जन होय होय तुमर से दुती मकरो आइचन भाई तुम डाकले आसबे डाको केन होचन हमर से बारियारे लेंबू बगीचा को खोले झुले दै छ भाई खा चिन्नी तो जानी चकने हेना गाय हां हां जना हो मकरा मकरा जना हो मकरा दादी दे मोर पर बसी जना हो मकरा मकरा आहो मकरे का किलो जुरे बहु भल गला मन गला दुगला ओटरे तो लागे पिंधना पटा भी नहीं पिंधी पानी यार पोले आइछे देख तो सते के हे ये मैं की सुंदरी दिसे छ मला रे बहु कणा कणा खाओ छ ना कणा खाती आगो देखो मा मोटे ना दे देखो गोई तार तुम ननीर चलन देखो तो भल गला मन गला दु गला सु गला रे ननी केनता हो छ छुआ पिला केनता हो छन धान पान केनता हइछे मुंडी रे धान देलो कि नहीं देलो केनता हो चाली छे तुम्हारा इटा पहला पचर केनता दिसु जे तारांगटा फुटू छे जेन हाई मारू छु गारे मा सब बोले को कराली सब बोले सिकाले बनी जान मार चलो न टे नहीं से खटी जाइतिला तमन ने तीन टार मा हतानो मगो के कहला बिहा पान चोला में ता नहीं दिचे कागो 40 बरस ठीक कहू हेंता नहीं से ए ननी सकालु सकालु लोग बाक आसले निजर घर के पान गुड़ुटे देबो काठी खणी देबो आर मुड़ियाटे मारबो सोमारो रक्षा रहसी हेना गाय हां जेना मकरो ए मुई उनकी दे चलो देखु छ हंता करी लंगछा ढी पड़सो भल भाबे मारी दो मुड़ियाटे मिता मार साथ लोग आसे चन चलो न सिखी तो जे काल के गले निदा बोदना ने होय रे तार बहु सिखै छे सब तार माबुआ ने थिले का हला तार बहु दोदा सिखै छन बोलबे जानि छ हेना गाय कुलिया डगला खाई भला था तोला था कुलिया डगला खाई लाख लाख टंका खर्चा करी बिहा करथिले तार घयता के देला खाई उठ भाई खाई ताके चेना हम मकरा खेचड़ कले केनता खिजी पकासो केर काले ना की बेले ना कृष्ण केनता से जवल छे कहीं आइछे तुम नहीं जानबा घर बुढ़ी आठे पान हलानो तुमर बहू के पचरो कहीं आइछे जी चिना रे बहू ए कहां से मकरा कणा कहमी मिता मार साथ लोग मकरर कथा भाई जानि छ कहनी बोले तुम जदी सुन लो बोले भय खाइ तो दिफड़ा को चिरी देमी बोलबा पूरा का बोलथे ये का बोलु तन जानि छ से गपपुर अर्जन से कान्हु नै काइलो तुम से मोसा पोजन से मोर भंजा परी मते भल पाए संजी देखो तो ई भाई खाइ कोही आइ चंजी ना रे भाई खाइ बिन चले टहेराड़ी आमर भाई खाइ ए बाबू ए काका समुद्र मोर सको खाइ मुला खाइ पकड़ी खाइ इटली की जी काका करबु का करमी भाई खाइ कुटको कोटा ओट तक चाल मुई भी बहुत गे दे दमी जे करथु ना गो कुछ हाय मोला देखु दिमी तम ननी के देखु ई बहुत ठीक हो जे तुमको बार मन नंद हता तो घर भटा के नहीं छाड़ती केते तले से हां जीवा कि नहीं कह नहीं है पारी एक फटी दुती लो कथाती ककुनीति बिटपिरे ककुनीति मते बिटपी लो पटी बोलो नहीं ओडुआ हाई जीवा ए दो चारुणी बिटपी बुधिलो नहीं कह दुती फुटकी बरा भांग खाई ए दो चारुणी बिटपी बुधिलो नहीं कह दुती मागो मते बिटपी लो पटी बोलु छे देख ई हड़ा एंडी नहीं मारी जा हता कर नहीं जा मारी जा नरी रो मकरा घर कणा खाओ जनी गर्दना पूरी करी अछि पूरा कामो नहीं तो चुकु तो ना
গো মোর আমার কাটাও না কন্নি কুসনি পড়ছে জুনা মোর ঘয় তা চলৌ যে ট্রাক্টর আর কেনতা সেটা বিটপি কাম করি আইছ ই মা এক পটি দুতি লোক কথা ককু নীতি বিটপিরে ককু নীতি কপটি দুতি লোক কথা ককু নীতি বিটপিরে ককু নীতি দচরণী বিটপি বুদ্ধির নাই কহ দুতি দচরণী বিটপি বুদ্ধির নাই কহ দুতি কেড়ে কেড়ে উৎপাতে বলিয়াছ ভাই খাই মোর ঘয় তার কনিয়া বলমি যে জীবন ছাড়ি যাচ্ছে আল্লাহ ককাত সিন্দুর পাইল সৌভাগ্যবতী হেব বিটপিরে সৌভাগ্যবতী হেব বিশ্বরে বিশ্ব দেই দুটি কি লাভ পাইব ককাত সিন্দুর পাইল সৌভাগ্যবতী হেব বিটপিরে সৌভাগ্যবতী হেব বিশ্বাসরে বিশ্ব দেই দুঃখীর কি লাভ পাইব কপট কলেল নর অক্ষরে গতি শুনি করো ভাই খাই তার গতি ভাগ্য অন্য পুরুষ সঙ্গে প্রীতি করে সর্বপ্রথমরে নরখগামীরে পড়ি আসো তুই নরকগামী হেই পড়বু তুই পরে তুই পড়বু গু কাবু হ্যাঁ কথা মানে কথা কହୁଛୁ কালো তুই কেনতা করি কহ তো কেনতা করি হ্যাঁ। সত্যের মকরণে ঠকবা যার প্রতি থাই করে যে অন্য পুরুষ সঙ্গে প্রীতি কলে সর্বপ্রথমরে নরকগামীরে পড়ি আসন আমি- কমালে খুটালে বি নাই রচে দিয়ে পেলে আমি হেনতা নাই মা নাই জানু না তা নাই আজ পচরা আল্লাহ কাচ সিন্দুর পাইল সৌভাগ্যবতী হেব বিটপিরে সৌভাগ্যবতী হেব বিশ্বাসরে বিশ্ব দেই দুটি কি লাভ পাইব পতি ভই কপট কলেল নর অক্ষরে গতি পতি থাই কপট কলেল নর অক্ষরে গতি দচরুণী বিটপি বুঝিল নাই কহ দুতি দচরুণী বিটপি বুঝিল নাই কহ দুতি চাপি কি বাউডরি উল্টিয়া হয় রে মোর মগর খঞ্জা খুবা করছন মোর দাদা নাই ন তামিলনাডু যাইছে বলে কি গহ গহ হেতা কি বাউডরি টিপিলে যে ঠিয়া হউছি হ্যাঁ মলাই কার ঠিক করতে ভাই ভাই লড়াই খলি আছু তুই তো বাহিরে চরুছু না যে রত তোমার মাতা পিতা তোমাকে সে কন্যা বলি করি কন্যাদান করি করি গোটি হাতরু গোটি হাতকু ধরে করি বিবাহ করি করি বটেই দেইছন হ্যাঁ। হেলে তুমি সে জায়গারু এই জায়গাকে আসি করি কাকা মানে করছো এইটা এই জায়গারে আমার মা বুয়া হ্যাঁ। আমকু গুটে হাতর দুই হাত নাই করি আমার হাতা গুড়ে আমার ঠিয়া হইছো না গো হয় গো মা আমার হাতা গুড়ে আমার ঠিয়া হইছো আমি ঠাই তোমার হাতে করে তুমি ঠিয়াইছো কেনতা করি বলো কেনতা করি বিয়া বপন তো নেই করি দেলে যে আমটা কোর্ট ম্যারেজ হইছে দুই লোকটা কোর্ট ম্যারেজ করিছন আমি উঠে খেতি লাগি কিছু সুর নাই পাবা বিবাহ করিছিলে সুর নাই পা তো কাহে কোর্ট ম্যারেজ করিছন বলি করি কিছু নাই সুর পাবার তো ওহো কোর্ট ম্যারেজ রে কা কিছু নেই নো କିଛି ନାଇଁ ନହେଲେ କାଣା ସୁର ପାଇବ ଦେଖୁଛୁ ନା? ହେଲେ କାଁ ଶିକ୍ଷା ଦୀକ୍ଷା ହଁ, ଦେଲେ ଇଟା ତମକୁ? ଯେ ବୋଲବୁ। ଖାଲି ଲେଖି ପଢି ଦେସନ୍ ଖାଲି লেখে পড়ি দেলা বলবো হ্যাঁ করবে
করমি হেলে ই হুলাহুলি দিয়া দুই নাই করতে বলে হেটা হ করমি পুলিশ মানে থানা বাবু আর হুলাহুলি দেবে দেবে কা কহ টকা গনলে হেলা টকা লাগে আর মাতা পিতা দান কলে তোতে সুকন্যা কহি পিত পিরে সুকন্যা কহি নাগুরি সাজিলু সমিত্র কলারে রহি মাতা পিতা দান কলে তোতে সুকন্যা কহি খই খই সুকন্যা কহি নাগুরি সাজিলু সমিত্র কলারে রহি বলে রাম ঠিক জীবন সজে বিটপি বলে রাম ঠিক জীবন যে সাজে বিটপি চারুণী বিটপি বুঝিল নাই কহ দুটি চারুণী বিটপি বুঝিল নাই কহ দুটি মুড় সোপানে করে কেতে উকুন অথন দেখতো মুড়া হেপুয়া বড়া পুরাটা হেপুয়া গাদাবি নেই মোর সতী সাবিত্রী পার্বতী মোর বৈঠা জালি মোর ডিবরি জালি মোর লম্পন জালি মোর সলতা জালি মতে কামরা জানছু তুই বিটপিটা লম্পটিটা আর কাঁটা আর কাঁটা বেলা কেন রে আমার টুনে আসেনি আর আমি কোনে ইমা পটেরি কইছি মতে তোর ঘরটাকে সেবা নাই করবার বলা মুই কাউ না করতে তোমার নেই মা তুই মতে সবু করছু খালি মতে তেল টিকে নিমখে দেও ওই তোর মুখে আমার দেখু যে কার মে আরি বলে তার ঘরটাকে সেবা করছি ডেলি করছি যে জীব কি নাই কহ नहीं है पारे तुम्हें फिर जाओ न फिर जिमी हाँ फिर जाओ आ तुमको जदि से पिला जदि सत्य कहचन बोले से पिला के कहि देबो जे से माने जदि निजे आसबे बोले तापरे हमें विश्वास करमु ये मां हेती लगी आजि काली दुनिया रे गाम आलू के सुनी तो जे कोन से काम करबो निराश ने बागा कोका कोला काका जे कोन से काम करबो निराश ने हेबो दग नहीं गोले जे कहला घर के कोई पठाले आज का आबे की काल कालो ए बहु रिसेल लिया बे मां रिसेली बोला कना गो बात तू नहीं जानबा रिसेल मैं नहीं जानी मैं ए मां रिसेली बेला 6 मास छाड़ी करे आसबे ना रे बहु 6 मास पर आबा नहीं से संगे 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 आसबे शीघ्र रिसेली बोला इमरजेंसी जनता एम्बुलेंस नहीं लागसी गा इमरजेंसी 108 गाड़ी हमरा रिसेली बेला 6 मास ओ 6 मास चल जी मत चल कोई कोठा बाट्टा बड़ नहीं पद के ब्रह्मासुर ने हमें बुझाला नहीं बुझे हां हां जाओ आलो दुतिका बइले जाउछि मुई मोर बलो सजनी मानिलो नहीं ये मसुरी राधिका न देले उत्तर अरे गोला बात तो तुम्हार टपर किछि बाबूड़ा फूल भात देले के बोलुछे तीन तोर बाग का भात देले बोल का भात रे मां का भात देले जन भात देले मागो के खाबा पेच करूता तथापि जनता भी मां नहीं खाले छुआ भूखे मर छुआली पुआली लुग बैठी यार बुंदी गोरसा खाई बोले मां तू छाती माजी जा रे जीवन जा তুই জানিস মুই মার সহি কথা সহি নাই পারে জর ভাষা কাগো का बोले কৃষ্ণচন্দ্র ভগবান কা বলা মোর মাইনে কথাবার্তা পটিছে
मुन्ना तोले आबे बोला कि नहीं माँ ई मामू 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 बोलबू रे जनता ताना तोड़ लगे टोल को जानती मिले जानिया मुझे तट्टी पिलन के नहीं मैं नहीं करे लग तो जा रे जीवन जा नहीं पी रे छाती जीवन तिबार तक तोर कथा नहीं माने मुड़ा मुड़ा टंका बोलू जने कथा सुनबार पड़ू छे गाँ गनो ना तू तो देखलू सुनलू हटा माजी मनुष्य के गाली लोगे आउ जे का बसी आगे नहीं करे मैं कुटुणी काम चार जीवन मरी जाइतिला पाबी जाइति रे टुनु अलगा माई किनाटे आंथी तू काचू हेला छुआ पिला जुड़ को जदी मरी मुरा मुई गले हे छुआ पिला दुटा को देखु तू बुटी के नाले तू जदी नहीं देखु ऐसा जी गुरु पटरा दे देमी ना गो तू मरला मैं दूसरा महाजियान में छीरे मामी तू जदी मते हेंता होतर पातर होतर कोलना मुई जाउ जा भीख मागी जाउ छे क्या मैं भी जिमी देखो ते नना चाउल गुड़ा तू दे आगो नहीं करे मुई कुटुणी काम हे नहीं करे मुई लपटी काम ग मामू मटन तोर का होगरे काल मुआ नाक पुछजु मुई मागी खामी हला तोर माजी हे यार नहीं रोए जा मुई जागे लगो ता बोलमी जागे रे तागे गोता बोलबी हे जने तागी तागी तागे क्या भुजा गए नहीं गई तोरा जनो छे मोर साइज जट्टा गुटे छुआ गए बोला ला छुआ बसी मैं चा फुटला न छुआ बोलु छे आगो नहीं करे मुई कुटुणी काम ही नहीं करे मुई लपटी काम ग मामू इदी को जन्म गो मामू एही नि मान इ भिक्षा मागी नेबी 5 दिन इ भिक्षा मागी नेबी 5 दिन ग मामू इदी को जन्म गो मामू एही नि मान
কৃষ্ণ পাশর দুটি পরবেশ কৃষ্ণ পাশর আহে দক্ষিণ সদা সুত আগে বজাইল সৈগ কি বইল রাই দুতিকে গো সখির কি খবর চুরানি হগে সজনী কি কলা কেন বাপ ধন কাইছে মোর মাইকে দিও আদে ধর কেনে ধরব ই বাটু করে ধর্মা পহলা পচরা শোন যাইছিল কি নেই যাই বলে কেনতা চর্চা বর্চা করে নেই সে ওটা জুগরে কি আনলাম তোমার মাইকে দিও বলে ধরো নেই বলে গাঙ্গো তোমার মাই নেই বলে পিলা কা বলে পাউনিলে তুমকু হগে কা বলে সে কথা কহ কা বলে জানিছো হ্যাঁ। আগ কপে সে বইলা বালু তো শিশো আর কাউ সে জানি বাসুঙ্গার রস আগ সে বইলা কৃষ্ণ মর ভনজা আগ সে বইলা কৃষ্ণ মর ভনজা আর মু বইলি বসুদেব তন যা শুনি হইলে মন আজি তোমার বুদ্ধি বাট করে নন্দ চাট আজি তোমার বুদ্ধি বাট করে নন্দ চাট এ সুনা পিলে গেলারে যাউছি মুই মোর বাস এতে ঘমন্ডি কাগো তোমার মাই হেলে ঘমন কলে কা করব পদে কহে লাগো কা বলে যদি পিলা কই পঠেইছ হ্যাঁ। হে পিলাকে কই দেব আইবে বলে তুমি পরে জীব গো বা মতে আইবে বলে আইবে বলিছ আর তোমার সঙ্গে নেই যাও বলে নাই বলে বা বাপ রে বিশ্বাস করো গো का करबो जाहि टोरी ताहि इंजिन बोला कि नहीं বলে তুমি এই কথা পুরা শুনি করে আইছ তো সত্যি গো আগত নাই বইলে পছা কানা বিচার কলে কাছে কই দেব পিলাকে আইবে যদি কই পঠেইছ না বইলে তোর মুড খা বসি বইরে গো নাই নাই মোর মন নিখো কাটটা খাইমি সত কো জিরপিটি সত কহেলা পরে গো বলে গোটে কাম করো তুমি যাও বলে দেখি চাহিগিরি জীবু বা হ্যাঁ কুকুর পটে আছে কুকুর কে গোড়া ডর যদি কুকুর খড়িয়া কর দেলা আর কি সুরজা কর পিলা দে দে তার করি পারবা কা हटा पुसी छु हमारे मां বলে মই যাউছে বা যাও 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 আগ দুতি চলিলে নি হি জসদন রাধা পুরে নিজে নারায়ণ হে হরি ভগবান তো সখা পরবদি হয়ে কুকুর निजर बुद्धि ठाकुर দেখিনি हां ନିଜର ବୁଦ୍ଧିରେ ଆମେ ଯାଇଥିଲେ ରାଧାପୁର କେତେ ଦୂର ଆମେ ଯାଇ ସାରିଥାନ ओ कुटी ये अप्पा হেদিন হান্তা বসি চালু যে নাক পড়িয়া হানি মোর গতানা 3 দিন মুহ দেখে নে পেয়াজি ছাড়তি কেন কইলা হচ্ছে আমরা গয়া বইসা বুড়ার কথা এ দেহ তোরা উন্না দিদি বইছে এ মা অচুতাল তুই জানো যে সয়ানি হ্যাঁ কইদেমি মুই যাও বুড়া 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 হে মাঝি মরি যাউছে নাকি का करबो माजी बुढ़ी एला न बुढ़ा बुढ़ा आई कोने मोर बागे যে সকা ओ তাহলে ଆମେ ଧୀରେ ଧୀରେ ଯିବାକେ ପଡବା जिमा क्या হরি হেতুতি কাম কর শুনিও যুদ্ধ